फर्स्ट बॉल। नहीं, क्रिकेट नहीं चलत हे अभी, शादी होत हे। हाँ। ओम मंगलम भगवान। आज निकले हे टूरी संभल के रे, तेरा साथ मिला रे। ले डाल ना रे। निकले हे आज संभल के रे। Cancel, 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 cancel. वाह रे टूरी। अतक शौक हे टूरी तोला, अगुवा घूम जात हस। हट रे। Cancel, cancel. महाराज, मोला लागथे नहाए नहीं, त गर्मी होगे ते पाके जतर कतर करत हे, नहवाए लागही एला। एतने टूरी का कथे जानथस? ले सुन अब, अब मैं नहीं। सुन, सुन। एतने टूरी का कथे? मैं नहीं जानों, सुन। बता भाई। आय? हाँ, का कथे बता। अरे बेशरम ला जेकर फेंकबे तेकर जाग जथे। बेशरम ला फेंकबे तेकर जाग जथे। बेशरम ला जेकर फेंकबे तेकर जाग जथे। अब इतने दिन ही टूरी मन हा, ये जवान टूरा ल छोड़, ये डोकरा धर के भाग जथे। 102%। जी, जी, जी। बर बिहाव करना होही त बताबे बेटी, तोर दाई ददा सन मैं बात कर दूं। ये पगला हो। महूं ठेलहा हूं। अरे यार, वो तोर नो हे। काकर ए? ये लाल वाली हरे तोर। ए हा। ओ बुकिंग हो गे कथे रे। एला धर। हाँ चल। अरे यार, धनुष बाण अइसे टांग डार। ए, एती आ तो। एला काबर बलात हस रे? काय? मोर गोड़ हाथ चपा पिरात भाई। गोड़ हाथ पिरात हे? जा पहिना देबे। अरे! गोड़ हाथ पिरात हे त इंजेक्शन ठोक सकथों, दवाई दे सकथों बेटा, लेकिन अइसन चीज ला नहीं कर सकों, एला तुही करे लागही। नहीं करस। हाँ। अरे तो इतनी बात नहीं मानत यार ते। कइसने बात ला मानहूं रे? शादी तोला करना हे, तुहिन पहिना लागही। ला। हाँ। अच्छा, तो हाँ। पत्नी हरे त ते पहिना ना। हाँ, हाँ, हाँ। फर्स्ट बॉल तो बाउंसर हो गे, सेकंड बॉल ला देखथन। हाँ। चिन्हे हस नहीं? मोला एक ठन मंत्र आथे। ओम मंगलम भगवान। चिन्हे हस नहीं कथों। आजा। ओ लाल वाला। ओम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष। ले ना रे। रायपुर वाले। ला हमर भौजी ला। आ, आ भौजी। का यार, तहूं? इशारा करिस होही का कथों मैं मूर्ति ना कहिके। भैया, हा करा के लुका थी। एती आ। हो गे शादी, ले गे अभी ला। तहूं शादी करना रहितिस पगला सन यार। अरे। ये ले, रिसा गे जा। मोर दिमाग खराब हो गे तोर मारे। अउ टूरा सन शादी करबे रे? टूरा सन शादी करबे? धोखा हो गे। धोखा हो गे। हाँ, हाँ। तोर बर ना, का बताओं रे, एला धर। भारत। हाँ। फाइनल राउंड हे बेटा। अच्छा। हाँ। आओ। ए पंडित। फाइनल राउंड हे रे। सुनत हस? हाँ। उपराहा पैसा लगही। ये गौटनिन। हाँ महाराज। बाजा वाला मन एक्स्ट्रा मांगत हे। हाँ, देबो महाराज, देबो। लेकिन बाजा ल बने बिहाव वाला बजाय महाराज। हाँ। अंते तंते बजात हे, जतिक बेर के आय, ततिक बेर के। बने बजा। अधिया म रबो, बता दे। ठीक, ठीक। कौन से गाना बजाना हे, बता देना। अइसे वाला। बने बर बिहाव वाला। अइसे वाला बाजा, अइसे। कैसे वाला रे? अइसे वाला। कैसे वाला? हमर कर जे बाजा हे ते बाजही। अइसे? हाँ। बने बर बिहाव वाला लगाबे गा। अइसे? कर ले बेटी, कर ले। खुशबू। तुहर घर होने वाला भाभी जी कहाँ हे जी? एक घाव हो बेटी। चाट। एक घाव हो बेटी, एक घाव। ये चल बेटी, चल वो। फाइनल। अब नहीं होई तेकर मुख ला घर ले टारबो बेटी हमन वो। अबे, यहाँ खड़ो। ए, एती आ। इतना मार मार। ते एती आ। ये कैसे आदमी हे, अपन बाई ल मारहूं कथे। अरे हमर बाई यार। अभी बने थोड़े हे। तो हो तो जाही तो। ए महाराज। ते मोर दिमाग खराब हो जाही। ते एक तीर में खड़े रह अउ ते ओती जा, पीछू जा। एकर मन के शादी मोर बिना नहीं हो सके। मैं करवा, मंत्र ते पढ़बे अउ एला रद्दा मैं देखाहूं। तो कैसे का छुरी खा कैसे करत हस? सीधा खड़े हो ना। मोला शरम आथे। हमन पहली ऐसे लकीर में चले वाला, एहे खेलन नहीं थे। हाँ, हाँ, ये लाइन खिंचा हे। जान डरेस? हाँ, टिक, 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 टिक वाला। बस, ये लाइन खिंचा हे, देख ले। एकर तो लाग खड़े होना हे। मतलब, लाइन मार के चलना हे। हाँ, लाइन मार के। एकर आग खड़े होना हे। अउ एकर आग खड़े होए के बाद गला में हार ला डालना हे। अउ कोनो गोड़ ह एती कोती होही ना, त ते फाउल हो गेस। नी खेलान तोला। जान डरेस? हाँ, ले चल अब। ले, चल चालू कर वहाँ महाराज। ले गा, तेल हाँ। चलो ना, बाजा वाला। ले गा, चालू कर। धीरे रे कहो दुल्हा बाबू। हमर नोनी के तुमन। वो तो जाही। अब हो गिस होही तोर मैन नाचा मन हा। ता ए पारा बेटा एक कन। होगे का रे शादी? आय? होगे शादी, होगे बेटा। बाँचे हे। कहाँ रे? नाचे के। अउ नाचबे रे। एक कन। एक कनी। आओ। मोर दक्षिणा ले बर थोड़ा सा देरी होत हे। एक काम कर गौटनीन। हाँ महाराज। नहीं। पंडित दक्षिणा म समरपयामे, ओकर बाद तुमन नाचत रहो भाई। ले नहीं, यस्सू कर भेजवा दूँ महाराज, तुमन जाव आराम करहू। अइसे? हाँ। यस्सू, दक्षिणा दिही गौटनीन, लान लेवे बेटी, आय। पैसा कतिक कन दिहूँ महाराज? तोर जतिक मन में आय दे देवे। तभो ल बता देतेव महाराज। ले लेवन 2-4 लाख। कइसे गोठियाथस महाराज, तहूँ 2-4 लाख कथस, 2-4 हजार कथे ते बनतिस महाराज। तोर जतिक मर्जी आय गौटनीन। कतना चाहिए? 2-4 लाख। एक आध लाख मुही दे देथों। वाह रे, तोर सन बाद में निपटहूँ बेटा, ते ला लेबे। हाँ। ए पंडित। बाजा वाला हो। मोर पेमेंट कर ना भाई। त रहा ना भी, मैं नाचहूँ कहाथे। अइसे? ले रे, नाच लेते हैं। अइसे? हाँ, ओकर बाद बने आराम करे बर दोनों झन ला भेज देबे। हाँ महाराज। ठीक हे। अरे, अरे भाई रे। सबके लौठी रिंगे चिंगे भैया। अब वो लौठी दमदार रे। अउ सबके भाई मन लुगरा पहिरे, त मोर भाई सलवार रे। ऐसे, ऐसे। ऐसे। तो का नाम हे? ये बता, हमर इहाँ माँ नी बताइस का मोर नाम ला? नहीं बताइस मोला। समझ नहीं पड़े पूछे के। का नाम हे तो? मोर नाम ला पूछे? हाँ। मोर नाम खुशबू हरे। आय? खुशबू। अब बदबू? अरे कैसे नाम हे दादा, बदबू? पूरा मेंटल। कुछ नहीं। का नाम हे? खुशबू। हाँ, ममहा गे। बता नाम हे, पूछ। अब बता दे, तोर का नाम हे? हट, गधेनी तो। इतने पूछबे? का? का नाम हे गुड्डू के पापा का? वाह। ये बता, कोन पूछथे वइसने गुड्डू के पापा कहिके? हाँ? कोन पूछथे वइसने? वाह, हमर घर के बगल में एक भैया भौजी रथे। भौजी दिन भर कथे, "ए कहाँ गे गुड्डू के पापा? कहाँ गे गुड्डू के पापा?" का, मोला नहीं कहत हे। देख, ते मोर घर में हाथ, मोला हाथ मत लगा, समझे ना? हाँ? गुड्डू पापा। मैं कहूँ, तब मैं ओमन मन के एक बाल गोपाल रथे ना, तब जाके ओमन गुड्डू के पापा कथे। हमार कहाँ हे? कंपनी में मिलथे, लाओ। त लातेस नहीं धर के। पता नहीं कैसे कैसे पागल से मोर शादी होगे भगवान। का हे? पहली बार होहे ना बिहाव। सुनत हस? पहली बता तो ले। वही पूछत हँव, सुनत हस का? हाँ, मैं सुनत हँव। अतरापन भी नहीं हों भैरी अइसे। हैं? मैं ह नहीं हे। हाँ। बबा सर रहँव घर में। हाँ। त बबा जी सुबह कन मोर बर नहीं चाय बनाय। हाँ। अउ रोटी बनाय। त काली ले बड़े फजर उठबे। अउ मोर बर एक लोटा चाय, अउ एक ठिन से घोंगा के रोटी बनाबे, खाहूँ, हाँ। अउ डब्बा धर के तरिया कोती जाहूँ। ठीक? ये बता। हाँ। घर में शादी करके कोन लाहे तोला? मैं लाहूं तोला। हमर माँ लाहे ना। अच्छा, माँ लाहे। त घर में जतना कन काम काज हे ना, ओला ते करबे, मैं नहीं। नहीं। घर में जब ते लमसे ना, त घर के काम ला कोन करही? ते करबे। हाँ, हाँ। झाड़ू पोछा, हाँ, हाँ। जतना भी काम काज हे, हाँ। तेला ते करबे। हाँ, हाँ। अउ ते का सोच? हाँ। फुर। त तहू चल देबे मोर संग। बंद कर तोर बात ला। अउ ते का सोचे हे? तोर असन आदमी ला मैं अपन पति मानहूँ? हाँ? वाह, मोर पढ़ाई सिस्टम अलग, हाँ। अउ तोर बात अलग, हाँ। हैं? तोर सकल कभी आईना में देखे हस? वाह, मोर सकल ला देखत हस, अउ मोर अकल ला नहीं देखत हस। तोर अकल हे भी नहीं ना, हैं? कलर जैसे तोर बाल अउ तोर चेहरा ल देखबे, पूरा दुनिया देख के तोर डर जही। अउ ते का सोचथस, मैं तोला अपन पति मानहूँ? अउ शादी होए के कहाथस ना, एला ते पहन रे अउ ते रख ले, अउ ते का सोचे? अउ मैं तोर असन आदमी पति मा, मैं कहाँ पढ़े लिखे अउ ते कहाँ मेंटल दिमाग के आदमी, अउ ते का सोचे? अउ मैं तोला पति मानहूँ? चल, हट। अरे चंदन, हवस का रे? चंदन? कोन पर? या, ये का हाल बना के रखे हस रे? पाँव परत हँव महाराज। आनंद रहो, खुश रहो बेटा। शादी के बाद अक्कल आगे लड़का कर। हाँ, हाँ। त कइसे यहाँ जाला खोंधरा बरोबर ओढ़ डरे हस रे? तोर बाई के लुगरा ला, तोर बाई के लुगरा ल ते कइसे ओढ़े हस कथों? त मोर बाई के लुगरा नइ ओढ़हूँ, त तोर बाई के लुगरा ल ओढ़हूँ। अलकरहा गोठियाथे, बने प्रेम से पूछबे त। मोला कहाँ कहाँ बिहाव करा दे महाराज। कदे कदे कर पिरात रे। मोर बाई मोला बदावत बदावत मारिस हे। अरे, तिही चिमक दे हो बस। अब मारिस हे। हमरा ले लो तब तक पे। इतना मारे मारू नी। ओ तुंहर मियाँ बीबी के झगड़ा ल तुमन जानो भाई, सुन ना बेटा। कइसे करंट मारथे रे? आय? मैं काबर आ रहे हँव बेटा? काबर आ रहे हँव? मोला दवाई छीतना रहिस बेटा, स्पेयर मांगे बर आ रहे हँव रे। आय? मैं सोचे हँव। हाँ। अब घर दुवार ला सबो ला बता दिस होही गौठनीन ह तोला। हाँ, हाँ। पूरा घर तोर हवाले हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। त कदे कर का सामान रथे? कृपया शांति बनाए रखें। त स्पेयर मांगे बर आए रहेंव बेटा, दवाई छीतहूँ कहिके। महतारी बता रहिस हे। हाँ। दवाई बूटी खेती बाड़ी खाना, ओ नवा कोठारी हवे। हाँ, जानत हँव। उंहचे रथे, जा लेके जा। त उहाँ ताला देवाय रथे जी। त चाबी त खूंटी में रथे का? अइसे? हाँ। ले कहीं नइ होय बेटा। लेगबे? मैं लेगहूँ। हाँ। अउ चुप्पे हो काम होही तहन लान के मढ़ा दूँ। रख देबे भाई। त लेग जाओ ना। लेग जाना। अब लगेस भाई ये घर के मालिक असन। शाम के व्यवस्था कर देबे। ले कोन्हो ल कहि दूँ भाई, मोर से त नी जमे। हाँ। कोन्हो ल कहि दूँ तोर बर, ठीक हे? आओ। हाँ, ले मैं जात हँव। बेटा चंदन, ए बेटा चंदन। कौन है वो? बेटा, मैं दीदी घर बइठे ल गे रहेंव त घर में कोई आय रिहिस का गा? आय? घर में कोई आय रिहिस का बेटा? आय रिहिस ने महतारी। आय रिहिस हे? आय, पंडित आय रिहिस हे। का कहत रिहिस बेटा? आय? का मांगत रिहिस कथों गा? ओ, दवाई बूटी छीतना हे। हाँ? स्पेयर ला दे किहिस महतारी। तहन दे देस गा? ओ मकान में रथे नहीं। हाँ? अब पंडित मोर बिहाव ल करइस हे। बपरा के दया लागिस त दे देंव महतारी। त कहीं बहाना नइ बना देते बेटा। का बहाना? ओकर नोजर टेरगा गे हे। हाँ, हाँ। ओकर फोहारा सही नइ आय। हाँ, हाँ। कहीं बहाना नइ बना देते बेटा। अइसे? हाँ। ए बारी धोखा में देवा गे महतारी। अब कभू मांगे ला स्पेयर ला नहीं। हाँ। इसने बहाना बनाहूँ मैं। हाँ, बनाबे बेटा, कहीं चीज ला मत देबे कोई ना। हाँ। हाँ, ले मैं जात हूँ बेटा ना। ले जा। जय माता दी। अब आ ले रे पंडित, मोर महतारी कर गारी खवासते ह। अब आबे नहीं, इतना मारी मारू, इतना मारी मारू, तो समझ आ जाही ते। चंदन। कौन है? चंदन। या। सुन ना, खुशबू कहाँ हे जी? आय? खुशबू हा? नहीं जानों। नहीं जानस? आहा। त तोर बाई के बारे में तोला नहीं जानस रे? नहीं जानों गा। 3 दिन हो गे। या। अभी तक देखे नहीं ओला। अलकरहा गोठियाथस रे। हाँ। भेजो खुशबू ला। आय? भेजो। कहाँ? वो तो घर के मुहाटी में खड़े रहिस, 3 दिन हो गे नहीं देखों कहथस का? मत भेज। नहीं भेजों? मोला मारथे। मारथे रे? आओ। ले कहीं होय बेटा, सुन ना। आय। एक ठन चीज मांगे बर आए रहेंव बेटा। का चीज हे? ये तोर बबा कहाँ हे रे? ए हमर महतारी किसे, पंडित कहीं ना कहीं मांगे बर आथे, फेर मांगे बर आहे। बहाना बनाबे के बहाना। का होगे? तोर बबा कहाँ हे कथों बेटा? नहीं हे, नहीं हे। नहीं हे? ओकर तबीयत ठीक नहीं हे। अच्छा, तबीयत ठीक नहीं हे। का होगे ओला रे? ओकर नोजल खराब हे। अरे बाप रे। ओकर फुहारा सही नहीं आथे। अरे बाप रे। ओकर टंकी फूट गे हे। तोर बबा के नोजल खराब हे। फुहारा घलोक नहीं आय। अउ टंकी घलोक फूट गे हे। तब बने इलाज पानी नहीं करवाथस रे। आय। इसने में मर जाही तोर बबा ह रे। नहीं मरे ना। नहीं मरे? आहा। त टंकी फूट गे हे मतलब पेट कहीं कुछ म कोचकाय होही त फूटे होही। ये बताय खरे। त असली का हरे रे? वो तो बने हे। त ये तोर का बहाना हे रे? महतारी कहे रहिस। ले, गौंटनिन के सरी काम ला निपटा हों हाय, ओकर बर अतिक पढ़े लिखे दमांद खोज के ला हों, अउ आज मोरे बर बहाना मरवात। ये तोर सास कहिस उसने रे? हाँ। येला त अच्छा कुटकुट ले छरे के रे। कोन ला? तोला। तन ते बांच जाबे। हाँ। खुशबू ल बुलाओ। आय। ये खुशबू। भला। आ तो। पाँव परत महाराज। आयुष्मान भवा। गौंटनिन, एती आ। का होगे महाराज? ये सियान, तोर बबा हरे। अब तो ओरिजिनल वाला ल बता। काला? तोर बबा हा। बबा? अबे बबा! ए, बबा। कैसे गौंटनिन? हाँ महाराज। अतिक बढ़िया दमांद खोज के लाने हों। हाँ। अउ ते बहाना मरवात हस ओला यो। हैं? अउ एला काबर मारत हवस बेटी ते ह वो? देख महाराज, मोर घर में आहे त जतना कन घर के काम काज रही ना, तेला ए करही, मैं काबर करहूँ? एक आध दू ठन ला करतेस त का हो जातिस? आय? एक आध दू ठन काम ला रे। सरी चीज ला करत हों। अउ काला करूँ? सबो कपड़ा त गोबर कचरा घर के लिपाई पोताई। आय? सबो ला करथों कहाथे बेटी। महाराज, एला मैं जानथों, ते नी जानस। ते का काम करे हस? आय? मैं तोर बर सबरे कन चाय बनाहूँ, हाँ। रोटी बनाहूँ, हाँ। हैं? खाबे? अच्छा। अउ तालाब डहर फुर। इमे ते झाड़ कथों, बतात हों काला। एला झाड़ कथों। एकर पारी आगे हे। सियान मन कथे। का कथे रे? लात के भूत बात से नहीं माने कहिके। अब ओला तोरे बर केहे होही तइसे लागथे। प्लीज। हाँ, एला धरो। एला धर के कहाँ रखों रे मैं हरे? कैसे करों ला रे? मोला आँखी दिखात हस, मोर घर में आके ते, हाँ? माफी मांगत हे बेटी, माफी मांगत हे। ए माफी मांगत हे? हाँ। मांग डरेस रे। अरे, अपन बाई के पाँव परता हे यार, ऐसा लड़का। माँ, ये पागल हो गए, कैसे लागथे यार? माँ! माँ, मोला लगथे पागल हो गे। पागल हो गे महाराज, महाराज। लॉलीपॉप वाला चाय। हाय। अइसने पगला जाही कि कभू नहीं जानत रहे। माँ। गौंटनिन। काय महाराज? लइका के बिहाव हो गे हे। हाँ। आज 14-15 दिन होने वाला हे। खुशबू, ए शादी ल नइ मानहूँ, इलाज ला नइ करवातस वो। महाराज, बने याद दिलायस महाराज, तहूँ अब्बड़ दिन में याद दिलायस महाराज। त मैं माईलोगन के जात कहाँ शहर लेगहूँ महाराज? तुही मन लेग के इलाज ला करवा के ला देते तेकरे महाराज। पर से कहेंव महाराज, मैं शादी नइ करँव कहिके, ये पागल से मैं शादी करहूँ? मार खाय बर मोला घर में लाय हे। इलाज करवाओ बेटी। मोर लइका के जिंदगी बर्बाद कर देस महाराज ते ह। अब मोला नइ रहना हे। इलाज करवा कहा। अब मोला घर में नइ रहना हे, मैं पागल संग रहना हे। जात हँव मैं ह। का कहे? मैं जात हँव। मोला छोड़ के? तोर घर के हाथ ना, ते रहा, मैं नइ रहँव। जात हस? हाँ। मोर बात ला सुन ले तहन ते जाबे। ले बता। मैं तोर दारू। चल हट। ते मोर चखना। चल हट। बाप रे। अरे मैं तोर दारू, ते मोर चखना। जा रहे हो जानेमन, अपना ख्याल रखना। तेरी। तोला अब्बड़ मारिस हे बेटा। महाराज, ए महाराज। माईलोगन बना ले हे मोला। का करके, का करके? गौंटनिन। हाँ महाराज। पैसा कौड़ी ल दे, तुरंत लेगबो इलाज करवाबो। महाराज, मोर लइका भदाभद मारे हे महाराज। इलाज करवाबो तभे बनही। हाँ, ले जल्दी इलाज करवा के लाव महाराज। हाँ, जाओ पैसा लान। त तुमन दुए झन सक जाओ, एकर संगवारी नइ बला लेतेव महाराज। एकर संगवारी ला? हाँ। ले लो हीरा, ले, लेग जाबो। ए डोकरा, साथ साथ में लेगबो एला। ठीक हे? अरे, शहर जात हन बेटा, इलाज करवाबो। अउ एक ठन भैंसा सूजी जरूर पिलवाहूँ। हाँ, चॉकलेट दुहूँ केहे हँव बेटा, चलबो का? हाँ, ले चल। एती, एती, एती। हाँ। चला बेटा। चॉकलेट तो हो है। चला, आ जा बेटा, आ जा, आ जा। चॉकलेट। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।